देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा मा। अउ खबर छत्तीसा मा आघू बाढ़बो, बड़े खबर आवत हे बस्तर ले। बस्तर ले बड़े खबर आवत हे कि लगातार क्षेत्र मा होए बारिश ले मुख्यालय के संपर्क बाकी शहर मन ले टूट गे हे। आप मन ल बता दन कि बस्तर के संपर्क बाकी शहर मन ले टूट गे हे, लगातार क्षेत्र म बारिश होवत हे। आप मन ल बता दन कि छत्तीसगढ़ म बारिश होवत हे, द्रोणिका असर बने हुए हे अउ खासकर एखर असर बस्तर क्षेत्र म देखे जावत हे कि लगातार होए बारिश के चलते इंद्रावती नदिया ह उफान म हवय अउ जेखर चलते बस्तर के संपर्क बाकी शहर मन ले टूट गे हवय। स्क्रीन म आप मन देख सकत हो कि कैसे बारिश के असर बस्तर म देखे बर मिलत हे। हालांकि पूरा छत्तीसगढ़ म बारिश के असर हे, फिर बस्तर म इंद्रावती नदिया उफान म हे, जेकर चलते बस्तर के संपर्क बाकी शहर मन ले टूट गे हे। त लगातार क्षेत्र म होत बारिश के चलते बस्तर मुख्यालय के संपर्क टूट गे हे बाकी शहर मन ले। इंद्रावती नदिया ह उफान म हे, बाकी अउ जम्मो नदिया नाला ह उफान म हे। अउ यही बारे म ज्यादा जानकारी बर बस्तर ले सीधा जुड़त हे हमर डिजिटल रिपोर्टर दीपक पुड़ो। दीपक, लगातार होत बारिश के चलते बस्तर के संपर्क बाकी शहर मन ले टूट गे हे, का कुछ अपडेट हे? जी, मैं आप मन ला बता दूं प्रकाश जी, ये जो पूरा बस्तर में लगातार पिछले 4 दिन ले बारिश होथे, लगातार 4 दिन ले बारिश होए से पूरा बस्तर के जनजीवन वो है, वो पूरा सब बैठ गए हे। लोगन मन घर से निकलना मुश्किल हो गए हे। जगदलपुर के हम खास करके बात करन त वहाँ तो पूरा घुटना घुटना पानी हे और सुकमा के बात करन त सुकमा जिला में भी वही हाल हे। और अगर हम कांकेर के बात करन त कांकेर के जो मेंढकी नदी हे, कोटरी नदी हे, वो पूरा बाढ़ उफान पे हे। यहाँ के जो स्कूल लइका मन हे, हम कोड़ेकुर से कोटरी नदी के बात करत हन, यहाँ स्कूल लइका मन बीते एक दिन पाछू दिन में अपन जान ला जोखिम डाल के स्कूल नदी ला पार करके जाए रहिन हे। वो फोटो ह काफी वायरल होए रहिस हे प्रकाश जी। जी, अउ एकरे चलते दीपक, एहू सुने म आथे कि कई जगह वही हमन बात करन, कांकेर के जो मेंढकी नदी हे, मेंढकी नदी से भी लगभग 17 गांव के जो कोयलीबेड़ा से तार हे, वो कनेक्शन भी लगभग टूट गए हे। वहां से आना जाना जो संपर्क हे, वो नहीं हो पात हे। और कोयलीबेड़ा के जनजीवन इतनी हालत वहां के खराब हे कि अगर वहां कोई बीमार पड़ जाथे, त ओमन ला कोई लाए के सहारा नहीं हे और ओमन ला मजबूरी में वहां के जो बैगा गुनिया हे, ओकर से इलाज कराथे प्रकाश जी। ये ही स्थिति हे बारिश से। जी, अउ का स्कूल मन के छुट्टी भी कर दिए गए हे एकर चलते? हाँ जी, ये स्कूल के छुट्टी होए हे, वो जगदलपुर में स्कूल के अवकाश करे गए हे और सुकमा जिला में स्कूल के अवकाश करे गए हे बस्तर में। और बस्तर के जो कांकेर हे, यहाँ रेड अलर्ट जारी हो गए हे और अभी जो 24 घंटा में यहाँ भारी बारिश होए के अनुमान लगाए गए हे प्रकाश जी। जी दीपक, आप मन बताए हो कि कैसे छोटे छोटे नदिया नाला ह उफान म हवय और खासकर अगर बात करी बस्तर के जीवन रेखा इंद्रावती नदिया के, तो वो ह सबले ज्यादा उफान म हे। एखर का कुछ अपडेट हे? जी, बस्तर के जो इंद्रावती नदी हे, यह तो बहुत भारी जोर से अगर बाढ़ चलत हे, अगर ज्यादा कुछ और पानी गिरही लगातार, अगर 24 घंटा पानी गिरही, तब फिर पूरा जो बाढ़ हे, वो नदी से ऊपर होके जाही इंद्रावती नदी हे। और काफी अभी से लोग मन ला अलर्ट करे गए हे। वहाँ कई झन जगदलपुर में जो जहाँ से बाढ़ प्रभावित क्षेत्र हे, जो पानी जाए के क्षेत्र हे, वहाँ से लोगन मन ला हटा के सुरक्षित जगह में रखे गए हे प्रकाश जी। जी, जी दीपक, बात करी प्रशासन के, तो प्रशासन के तरफ ले का कुछ इंतजाम करे गए हे लोगन बर? प्रशासन अपन तरफ से तमाम कोशिश करत हे। जगह जगह ब्लॉक मुख्यालय, तहसील मुख्यालय मन ला लोगन, अधिकारी मन ला बता के रखे गे हे कि जिस तरह से जो जो बाढ़ से निपटे के आपदा सामग्री हे, वो सब चीज बिल्कुल तैयार हे। जहां भी जिस टाइप के समस्या आथे, वहां तत्काल प्रशासन ह अपन अधिकारी लोगन मन ला भेज के वो समस्या ला हल करत हे। और जैसे अभी हम कांकेर के कलेक्टर से बात करेन, त कांकेर के कलेक्टर ह भी कहिस कि हम जगह जगह तहसील, ब्लॉक मुख्यालय म सब झन ला बता के रखेन, जिस प्रकार के अगर कोई समस्या आही, त ओकर समाधान करे जाही। प्रकाश जी। जी दीपक, भारत के नियाग्रा कहे जाए वाला चित्रकूट जलप्रपात भी उफान म हवय, तो का अभी पर्यटक मन उहां पहुंचत हे या फिर प्रशासन की तरफ ले अभी मनाही हवय? जी बिल्कुल, आप मन सही कहत हव। ये जो बस्तर के जो चित्रकूट जलप्रपात हे, वहाँ के स्थिति ह अभी बहुत ही देखने लायक स्थिति हे। और जो दर्शक मन हे, उनकर मन ह खौलत हे। वो चित्रकूट के जो दृश्य, जो मनोबल दृश्य हे, ओला देखे ला भी दर्शक मन के मन ह बौखलात हे। और वहाँ प्रशासन भी अपन सुरक्षा ला लेके काफी पुख्ता इंतजाम करे गे हे। लोगन मन ला दूर से ही ओला देखे ला देथे, दर्शक मन वहाँ पहुंचत हे। लेकिन कई ऐसे वहाँ के जो दर्शक हे, ओला देखे ला जाना चाहथे, लेकिन जो नदी में बाढ़ आए के खातिर कई झन वहाँ जा नहीं पाथे, प्रकाश जी। जी, जी दीपक, बहुत बहुत शुक्रिया आप मन के ये तमाम जानकारी बर। आप मन ये खबर म नजर बनाए रखो, आप मन से फिर संपर्क करबो हमन। त रुकत हन छोटे से ब्रेक बर, आप मन देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36।